देखी ना लहंगा के भीतर बोला का तूने रे खतरा टुकु टुकु ढोढ़िया के बोला का दे खतरा लहंगा के भीतर ही बोला का तूने रे खतरा चुवत का हो जलेबी से कौन खेल ले तू कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस इका कहतर कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस अरे बस अरे तेरा चिखा दो जीएसएम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली कहतनी काहे ना चतारू हचक के खाले में दवाई ठीक हो जाए पचक के अरे ये कहाँ से बच की हो अरे पचक जाए काका भइल बा बताओ साफ साफ हो सच सच कोही भूलल बा अपने आप हो पूछ तर बतिया यार देख जा से समझा हो कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस ना मन बा हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस का कही हो ढोरिया के नस ढोरिया के नस ढोरिया के नस लागत कि लफारा भइल अनेर में बरजस बिहारी के पूरा गइनी फेरा में अरे उ त हो गई के रहे हो हाँ हाँ धरे को धनंजय तो करी है बाबा लहो छोड़ दे बाबू बाटे इज्जत के सवाल हो लापर मत गिरी हो में कास कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस कैसे बताए तू हारमोन जैसे हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस टुकु टुकु ढोढ़िया के बोला का दे खतरा लहंगा के भीतर ही बोला का तूने रे खतरा चुवत का हो जलेबी से कौन खेल ले तू कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस इका कहतर हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल फूलल बा कैसे ढोरिया के नस चुप रहा मौका देख के बता दे जीएसएम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।